का बात हुए? हम ताके अपन दिल के दर्द बतावल चाहतनी। अभी चप्पल न खइले बात से दर्द शुरू हो गई। मजाक मत करा शीतल रानी। जब से तू ई गांव में आइल बारू ना, ई गांव के लोग चैन से सुतता। एगो हम ही जागतानी सिर्फ तोरे हाँ के इंतजार में। अच्छा? हाँ शीतल रानी, हम तोरा के बहुत चाहेनी। हमार प्यार स्वीकार कर ला, हमके आपन बना लो शीतल रानी। ए शीतल रानी, ए चलो आज देखा तनी तू कहाँ ले भागेलू। बहुत भाव खात रहले ना, आज तोर ऊ हाल करब कि केहू तोरा के ना पूछी। माफ कर। सूरज, लाख लाख शुक्र हो आज रुआ नहीं थी तो न जाने का हो जाए। आज हमरा के पता चल गई कि रुआ हमरा से कितना प्यार करेनी। शीतल, कितना दिन से हम तुमसे एगो बात कहे के चाहता नहीं। कहा? बोली ना। हमके भूल जा। कहा? हाँ शीतल, हमके भूल जा। इरवा का कहता नहीं? कुछ दिन में हमनी के ब्याह होके वाला बा और ना शीतल, हमनी के ब्याह कबो ना हो सकेला। लेकिन काहे? कैसे कि हम का कहीं कैसे कहीं हमार ब्याह हो चुकल बा। का कहता नहीं रुआ? हाँ शीतल, हम शादीशुदा बानी। ना, ये सच नहीं कि रुआ हमरा से मजाक करता नहीं ना? ना शीतल, ये सच है। जौन हमारा घर में नौकरानी बन के रहती है, वो नौकरानी नहीं, हमार पत्नी है। हम तो हर दिल तोड़ के ना चाहत रहनी है, लेकिन क्या करी, हालात ही कुछ ऐसा बनल की विक्की, का बात बा? आज हमरे बाप के ना रहले के एहसास भइल बा भैया। ऐसे तोहरा लगे आइल बन। हमके मदद चाहिए तोहार। क्या हो? हम बहुत दिन से कुछ कहे के चाहता नहीं। कहा ना। शादीशुदा होके के बावजूद हमने के हमेशा छुप छुप के मिले के पड़ेला। हर बेर डर लागेला कि केहू देख ना ले। आखिर कब तक चली ऐसन? एक ना एक दिन बाबूजी के तो सब कुछ पता चलिए जाए। हाँ,
बात तो तू ठीके कहा तारू। बाबूजी के केहू और से पता चली, एह से पहले हमने के सब कुछ बता देवे के चाहिए। सही कहा तारू। पारुल, पारुल, सूरज, तोहरा के अपने सफाई में कुछ कहे के बा? अरे ई का कही? ई जौन कइले बा ना ओकरा के पूरा गांव देख ले बा। अब कहे खातिर एकरा पास कुछ नहीं के बचल। विक्की, पंचायत के काम में टांग ना रहा, हम सब बड़ी फैसला करे बदे। ठाकुर साहब बाड़ा। हाँ, ठाकुर साहेब, न्याय के मूरत ठाकुर साहेब। आज तक ठाकुर साहेब दूसरे के जिंदगी के फैसला बहुत कैले बना, पूरे गांव के मान मर्यादा के पाठ पढ़ौले बना। लेकिन देखे के असल फैसला आज बा कि ठाकुर साहब के आपन कुल मान मर्यादा याद बा कि भुला गइल बा। मर्यादा, न्याय, इस सब करा के लिए एक होला। मर्यादा कबहू अपन खून देख के ना बदलेला। ये पूरा गांव के हम सरपंच हई और ये पूरा गांव हमरा लिए एक परिवार की तरह है। और ये गांव के सरपंच होके के नाते हमारी फर्ज बा कि गांव के हर एक नागरिक के सही रास्ता बताई, और अगर कोई गलती करता तो के सजा भी दी। सूरज जवन कुछ कइले बा, अगर हम ओकरा बाप की नजर से देखी हमरा के दुख बा, लेकिन अगर हम सरपंच की नजर से देखी तो सूरज से हमके नफरत बा। शादीशुदा औरत के एक मर्यादा होला। अपने पति के अपने मांग में जब औरत सिंदूर सजावेली ना, तब पराये मर्द का स्पर्श ओकरे लिए महापाप होला। हवस में औरत सब कुछ भूल गई। बाबूजी, खबरदार जो हमरा के बाबूजी कह लेता। आज से तो हमरा खातिर मर गए। ई का खाता नहीं रहुआ? गायत्री, चुप, एकदम चुप। अरे लेकिन एक बात तो सुनी। हमरा कुछ सुने के जरूरत नहीं खे बा। जवान देखे सुने के रहे सब देख सुन ली। हम ठाकुर इंद्र प्रताप सिंह ये पूरे गांव के सरपंच होके के नाते ये फैसला सुनावतानी, ये दोनों इस समाज में ना रह सकेले। अरे रहुआ तनी बोले के मौका तो दी। गायत्री, एकरा पहले कि हम ये दोनों के गोली मार दी, कह दे यहाँ से चला जा। वाह ठाकुर साहब, वाह। बाबूजी, का न्याय के ले बानी। रहुआ के है हमार नाव बैजनाथ सिंह हो। हम ई लड़की के बाप हैं। अच्छा भैल रहुआ यही जा आ गई। अपने आँखी से देख ले अपने लड़की का करतूत। हमारे ही घर में रह के, हमारे ही नमक खा के और हमारे बेटे के संगे चाहे संबंध बना ले तो लड़की। बस ठाकुर साहब, बस। आखिर दुनिया में ऐसा कौन कानून बा जे पति पत्नी के रिश्ता के नाजायज करार दे? पति पत्नी? हाँ, पति पत्नी। जकरा चरित्र पर रहुआ अंगुली उठा रहल बानी, और बेटा सूरज के पत्नी हिया और बहू। ई का कहता नहीं रहुआ? हाँ मौसा, सूरज जवन दोस्त के ब्याह में गइल रहले, वहाँ हालात ऐसा बनल कि सूरज के पारुल से ब्याह करे के पड़ल। सूरज ब्याह तो कर ले, पर ई बात रहुआ से बताए में डरात रहले। ऐसे पारुल के घर के नौकरानी बना के ले आई ले। हम सोचत रहनी कि पारो धीरे धीरे राउर दिल जीत ली, तब हम रहुआ के सब सच बता दे। एकर मतलब ई बा कि सूरज के अपराध में तू सब लोग बराबर के दोषी बा।